भैया हो ज्योति सिंह के मानसिकता के जाहिर कर रहा है कि पहले पावर स्टार पवन सिंह से 3 करोड़, फिर 5 करोड़, फिर 10 करोड़, फिर 12 करोड़। भैया हम ई बात हम नहीं कहत, ई पवन सिंह के वकील साहब कहतलन, जौना के पहले बयान सुनी। इनको रहना भी नहीं है और केवल परेशान करने के नियत से कभी 3 करोड़, कभी 10 करोड़, कभी 12 करोड़ का डिमांड किया जा रहा है। ई बयान में भैया वकील साहब कहतड़न है कि ज्योति सिंह के मानसिकता सही नहीं खे। ई केस उलझावल चाहतड़ी, पहले 3 करोड़, फिर 8 करोड़, फिर 12 करोड़ ऐसा करके पैसा मांगतड़ी कि कहीं ना कहीं पवन सिंह ई केस में उलझ रहस। वकील साहब के स्पष्ट कहना यह बा, अपन पवन सिंह के पक्ष के वकील हड़न तो पवन सिंह के पक्ष के ही बड़ाई करी हन। आ पवन सिंह के पक्ष में बात ही कहतवन कि ज्योति सिंह के मानसिकता सही नहीं खे। ज्योति सिंह के अगर मानसिकता सही रही तो ज्योति सिंह पहले ही ले दे के किनार हो गई रहती। तो भैया हो हम आप लोगों को बता दी, देखिए हमने के काम बा दोनों पक्ष के बात रखल। ज्योति सिंह के तो बात चली, मानसिकता उनकर खराब बा, वकील साहब के कहना ही बात तो मानत नहीं जामने के कि ज्योति सिंह के मानसिकता खराब बा कि केस उलझावल चाहतड़ी पवन सिंह के माने अलग नहीं होके दिहल चाहत। पवन सिंह चाहतड़न दूसर शादी कइल, तलाक देके, ई ज्योति सिंह के कबो बर्दाश्त ना होई। ज्योति सिंह के मान के चली मानसिकता खराब बा, रउआ नजर से मान के चली, रउआ कहत नहीं तो हमनी के बात मानत नहीं काहे कि वकील साहब बानी, हमनी से तो और ज्यादा ज्ञान हुई। लेकिन वकील साहब आप एगो बात हमके बताई, ज्योति सिंह के 8 साल खराब नहीं भइल, पवने सिंह के 8 साल खराब भइल बा, ज्योति सिंह के नहीं भइल। ज्योतियो सिंह तो ये समाज के औरत बड़ी, समाज के लड़की बड़ी, समाज के बिटिया बड़ी, उनको मान प्रतिष्ठा सब चीज बा। ईसन समाज स्वर्ण समाज कि भैया एकरा में 2 गो 3 गो 5 गो बियाह कोई अच्छा लागेला ना। ज्योति सिंह के रुआ खराब कह तनी कौना बात, पहले 3 करोड़ पर कि 10 करोड़ पर कि 12 करोड़ पर। अच्छा रउए बताई कि 3 करोड़, 10 करोड़, 12 करोड़ पवन सिंह खातिर कौन बड़का बात बा। पवन सिंह एगो फिल्म के 50 लाख रुपया लेवलन, एगो गाना के 5-10 लाख रुपया लेत हुई हन, एकरा बारे में हम नहीं जानत। लेकिन पवन सिंह के मान के चले कि उनका खातिर 10 करोड़ 12 करोड़ रुपया कौन चीज, कौन बड़का बात बा। पैसे के घमंड में ना ऐसा लोग काम करेलन। कहीं ज्योति सिंह से अगर ना बनत रहे भैया, ज्योति सिंह से अगर मान के चले कि ठीक बा, केहू के पति पत्नी में लड़ाई होला, पति पत्नी के बीच ना बनेला, तो तलाक वही खातिर बनावल बा कि तलाक दे के किनार हो जाला आदमी। तो एगो वकील साहब हमरा और ही बात बताई कि ज्योति सिंह आ पवन सिंह के तलाक के मुद्दा तो बहुत पहले ही से कोर्ट में चलत रहला। रउए वकील बानी, रउआ तो खुद सब कुछ मालूम हुई, लेकिन हम कहत नहीं कि दर्शक लोग भी जान जाइ हन। बहुत पहले से लोग के कोर्ट में मुद्दा चलत तलाक के। जेकरा जब तलाक देवे के होई भैया, तो लोकसभा के चुनाव में ज्योति सिंह के वापिस काहे के बुलाई। रउआ बताई कि एगो पवन सिंह बयानो दिल रहन कि एक कमरा में रह के केस मुकदमा थोड़ी लड़ा जाता है। तो जब केसे चलत रहल तो ज्योति सिंह के काराकाट लोकसभा चुनाव में काहे के पवन सिंह घामे घामे दुवरिये दुवरिये घुमैलन उनका के ज्योति जी के। ई बात से पब्लिक खुद एक जवाब दे दी, हम कुछ नहीं कहत। अब बस याद दिलावत नहीं कि जब कोर्ट में मुद्दा चलता तो ज्योति सिंह के ना बुलावे के चाहिए। ज्योति सिंह के जब बुलैलन तो ज्योति सिंह के मन में एगो भैया आत्मा में एगो ऐसा जागल कि नहीं अब पवन सिंह हमारा के रखी हन, ना तो ज्योति सिंह धीरे धीरे भुलात रही। काहे कि समय बहुत बलवान होला, समय से अब जब पीछा छूटल जाला ना तो ज्योति सिंह उसे कहीं ना कहीं अब भुलात हुई धीरे धीरे कि चले के अब कोनो बात नहीं कि तलाक धीरे धीरे हो जाए। लेकिन जब मरते हुए मछली को फिर पानी में डालकर फिर निकालोगे फिर डालोगे तो भाई मछली के मन में आस तो जगबे न करी। वही तरह ज्योति सिंह के मन में आस तो जागत रहे। ओकरा बाद भैया तू कहत हई हऊ फलाना ढिमकाना, हम मानत नहीं कि ज्योति सिंह उनकर छवि खराब करतड़ी। ज्योति सिंह के वजह से पवन सिंह के छवि खराब भइल बा। लखनऊ वाला कांड देखी, चाहे मैंने तमाम तरह के कांड देखी, जे पावर स्टार पवन सिंह के फैंस बा ओकरा बुरा लागेला। लेकिन फैंस होके के नाते भैया आप लोग इहो देखी कि पवन सिंह के करियर, पवन सिंह के मर्दानगी, पवन सिंह के बहुत बड़का पावर, सब कुछ फैंस के देखे के चाहिए ना। पवन सिंह के कितना बड़का नाम बा भैया, पावर स्टार पवन सिंह हड़े। पवन सिंह के तुलना में आज के डेट में केहू बा ना। पवन सिंह के घर के कलेश हाथ ना रही तो पवन सिंह के अच्छा लागे के ना चाहिए। हम कहब देखी
ज्योति सिंह के मुद्दा बा आ पवन सिंह के मुद्दा बा। दोनों जना के मुद्दा जौन बाटे कोर्ट में चलता, एकरा में आपस में भैया दू जना के सुलझारा एक बार बैठ के ऑफिस में 10-15 दिन चाहे 2 दिन 5 दिन बातचीत क के जौन मुद्दा बा तौन साइड होके के बाद तो साइड हो जाइन जा, आ ना तो एक होके के बाद तो एक हो जाएंगे। एक हो जाइए तो भैया महाराज इतना दिल में खुशी हुई, हमरे ना पूरा पवन सिंह के फैंस के भी खुशी हुई, ज्योति सिंह के फैंस के भी खुशी हुई कि नहीं हमनी के राजा रानी एक हो गिलन। बाकी दोस्त एकरा पर राउर सब के जौन भी प्रतिक्रिया हुई तो उन कमेंट करके जरूर बताई। आ वकील साहब के लिए क्या कहल चाहतनी अपन राय जरूर दी। वकील साहब बहुत पढ़े लिखे होते हैं वकील, आ वकील होते के नाते अपन पक्ष के बात रखे के कोशिश करेलन। तो ज्योतियो सिंह के वकील अपन पक्ष रखेलन कोशिश। एकरा पर और सब के जौन भी बात माने कहे कोई कमेंट करे कोई तो उन कमेंट करके जरूर बताई। बाकी बहुत बहुत धन्यवाद।